कहूँ यार, वो मंगलियो न कमलियो न बे तो अपन मिलगा, नौरत भाई कठे? अरे यार, आ ई तो मैं देखूँ हूँ। अरे नौरत भाई, क्या हाल है? देखिया कोनी यार। अरे, देखा नहीं, हमारे थोड़ी खांचताण घणी है। काणी खांचताण है? अरे, अबार घणी खांचताण है ने, 2 रुपया हाथ में आयोड़ा। अपन कोई जमी है कईं, अपन गांव में बारे कोई जमी बताओ। हाँ, जमी तो भी रहनी दीपक रे। हाँ, होनी चाहिए, मैं बात करूँ बीरू, वो है यार, मन क्या तो। बात कर यार, थोड़ा यार। हेलो। दीपक जी, राम राम। राम राम सा, राम राम, बोलो। ठीक हो साहब? तो हमारे एक खास परम मित्र है, बाने प्लॉट लेणो है, जिको आओ न सामरा अबार। तो हाँ भाई, तो दे दे, अबार कोई साइड में देड़ो मैं, ने था फिर भेज दो, मगर ने जब मैं मिल ले बेणू। ठीक साहब, ठीक, धन्यवाद। ओके, मैं साइड में तू, अबार आन मिल लो मारू। हालो, हालो, हाँ, मिल लो साहब। चला। A few moments later. हाँ, ये जमीन। हाँ, धंधा ये देख। बात करो जी। राम राम, आओ। और साहब? ए जान दोस्त। हाँ, इस बार परम मित्र। देखो भाई साहब, है जमीन। हाँ, जमीन, भाई, बीघो पड़े। बीघो थाने साहब ने कर दे थोड़ो। कईं हिसाब से बताओ, थोड़ो बजट देखो थोड़ो। 6-7 लाख तक पड़ जाए बीघो। कोई दूजी रेट बताओ। देखो साहब, अपन दूसरे प्लॉट है। हाँ, यूं। हाँ। अठे प्लॉट कटेला। हाँ। ये जमीन रेट थोड़ी ऊपर है कि अन कई दोनों पार रोड आवे, हाईवे। बापा, मैं थाने उधर ही कियो, मैं कियो बजट में बताओ, जण भेद को वीरू बत्ती है, जण बात दे। थानो बजट कितो है भाई साहब, थाने केड़ी है? देखो, 20,000 से देखो कोई। 20,000 से देखा, तो 20,000 बताओ मैं। उधर जमीन के थोड़े गाँव बाहर आयो। यो? हाँ। अरे, केड़ा आदमी हाथ लगे लो। अरे भाई, हाँ, लोगां री जमी है, खुद री है, बोर अगले गाड़ी तो अपन है। अरे, अरे, कहीं कोई नहीं हो रहा। एड़ा है, किताब में कोई प्लॉट आवे 15-20 हजार बजट में? नहीं तो रहेगो। करते ही अपने आवे सारे नहीं। आ जमी अपन पर ही है। हाँ, जमी तो ठीक है, नहीं हो। हाँ, तो है तो थोड़े दिख के बढ़िया बाग चढ़ी है। ना, बट मत देखो, आठ देखो, आ ऐसी जमी घा उगी और जीत जानी। मरो ना, बोर दे।